ए जी 5,000 रुपया दी, खानदान के इज्जत बचावे के बा। इज्जत बचावे के बा? वो कैसे? रउआ देम की ना जल्दी, इज्जत बचावे के बा की ना? हाँ ला, हाँ ला। कहाँ गई बड़ी 5,000 रुपया लेके? का हो ई का किन ले बड़ू? साड़ी। साड़ी? तू तो कहलू कि खानदान के इज्जत बचावे के बा। हाँ तो कहीं समाज में पहन के जाए तो रउए न इज्जत बढ़ी, लोग कही कि कितना धनिक घर में एकर बियाह भइल बा। जियाल बड़ू का हो? चुप रही, हम रउआ से बात नहीं करत। काहे? हमार वैल्यू बा रउआ नजर में, कितना हमरा के टाइम देवेनी, अब कितना दिन हमरा के घुमावे ले गईनी ह। जब देखो तब घर में काम करत रहनी, नौकरानी बना के तो धो देले बानी। कोनो चीज खरीदियो के ना देवेला, कोनो सामान रउआ के कहने लियावे के तो रउआ ध्याने ना रहेला। आज तक एगो साड़ी खरीद के हमरा के देले बानी, जाई हम रउआ से बातें नहीं करत। जब बात नहीं करत तब इतना बोल देलू, अब बात करबू तब कितना बोलबू? रउआ डोंकी बनी, डोंकी। ए कन्या, तू हमेशा हमरा बेटा के डोंकी डोंकी काहे कहत रहेलू? डोंकी माने का होला? मम्मी जी, डोंकी मतलब समझदार आदमी होला। तेकर मतलब तो हम डोंकी बनी, लेकिन तहारा घर में कोई डोंकी नहीं खे। हाँ, तहार पापा डोंकी बारन। का हो? काहे मुंह फुला के बैठल बाड़ू? मम्मी जी से झगड़ा हो गया। काहे? हमरा बाप मातारी के बारे में उल्टा सीधा बोलत रहली हते से हो गई है एक टक्कर। अच्छा, तो माई के बोले के एकदम तमीज नहीं थी। ठीक बा, अभी हम बात करत हनी। माँ, तू बिना मतलब के उनका के काहे बोललू हो? तो बोले ना, कोनो लू ढंग है ही नहीं खे। अगर लू ढंग नहीं खे तो प्यार से बोलल कर। प्यार से बोलबू तो समझ जाई, बोका नहीं है। हाँ ठीक कहता रे, अभी ये करतानी। ए कनिया, ओ बैली लाइन पर तहर माई बाबूजी ये सिखौले बा कि हमरा खिलाफ हमरा बेटा के भड़कई हो। काश तहर माई बाबूजी अच्छा बुद्धि देले रही तो हमार घर स्वर्ग हो जाइत, लेकिन हमार घर तो नरक हो गई। अरे ये तो प्यारों से बोलो था, नहीं तो खिसिया के भाग गए। पहले की बहुएं। मम्मी जी चाय ली, मम्मी जी चाय ली। चाय को बजता? 4 बजता। 4 बजता, बड़ा सवेरे उठबल बारू। चलो खाना बनावल जाओ। खाना हम बना ले बनी। खाना बना ले लू? हाँ। वाह, हमार पतो कितना अच्छा बड़ी। अब की बहुएं। ए कन्या, कन्या हेलो, चाय पियो। 10 बज गए, अभी ले सुतल बारी। हाँ वो देखी ना, रात में लेट से सुतर नहीं है, ऐसे नींद खुले में देरी हो गई। काहे? मोबाइल चलावत रहनी। ओ, लेकिन तू चिंता मत करो, हम सब खाना वाना बना देले बनी। हेलो, चाय पियो। हमार मम्मी जी कितना अच्छा बाड़ी। मम्मी जी बेसन कहाँ बा? बेसन पियर डिब्बा बा नु किचन में, वही में बा। आ हल्दी? हल्दियो वही जा होई, मसाला के डिब्बा में। ठीक बा। माँ, लागत तक कि आज बेसन के पकौड़ी खाए के मिली। हाँ माँ, अभी ले पकौड़ी ना आई? पकौड़ी बनावे में तो टाइम लगेला। अब खा ला पकौड़ी। हम रउआ से आधा घंटा बोले नी तो रउआ एगो बात में जवाब देवे नी, हाँ ना, मतलब हमार कोनो वैल्यूए नहीं खे। अच्छा, रुका तारा के समझाओ तनी। भाई देखो, 2 बोतल बा, एगो आधा भरल बा, एगो पूरा भरल, ठीक बा? अब भाई आधा भरल के हम हिलाओ तनी, एमे से आवाज आवता नु। भाई देखो, भाई जौन पूरा भरल बा, आवाज आवता एमे से आवाज नहीं आवत। काहे नहीं आवत?
काहे कि भरल बा। वैसा ही तहार दिमाग एकरा नियर आधा खाली बा, यही से भचर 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 करत रहेले। आ हमार दिमाग एकरा नियर भरल बा, ऐसे हम शांत रहे। अच्छा आवाज आवता ना काहे नहीं किया वो? काहे कि खाली बा। यही ना रोगो दिमाग खाली बा, यही से चुप रहनी।